अल्लाम नागरिन सिन टी वी न्यूज़ ए प्रोग्राम कराची डायरी में आओं जो मेज़बान बशीर सन्जानी नादरीन गुज़रियल ॿिनि ॾींहंनि खां कराचीअ जे क्यामाड़ी वारे इलाइक़े अली मोहम्मद लेगारी ॻोठ में पूरे नमूने सां हिकु बीमारी थी आहे जंहिंमें केतिरा ई मर्द औरतूं ऐं ॿार जेके आहिनि उहे जो शिकार थी विया आहिनि फोत थी विया आहिनि या कहिड़े क़िस्म के जी बीमारी आहे इहा बीमारी जेको आहे सो पखिड़िजण जो मतिलबु छा आहे या कीअं जेको आहे सो इहा बीमारी पखिड़ी आहे इन जा पाण सबबु मालूम कंदासूं गुज़रियल ॿिनि ॾींहंनि खां हिते जेको आहे तक़रीबनि ॿिनि टिनि ॾींहंनि में जेके आहिनि उहे ॿार हुजनि या मर्द औरतूं फो थियनि पिया हिन इलाइक़े जे ॻोठ में पाण मौजूदु आहियूं हिते जेके आहिनि मुख़्तलिफ़ प्लास्टिक जूं जेको आहे फैक्ट्रियूं बि आहिनि मुख़्तलिफ़ ॿियनि क़िस्मनि जूं जेके आहिनि आइटम वग़ैरह ठहंदा आहिनि उहे फैक्ट्रियूं बि आहिनि हिन मुतासिर जेके आहिनि हिते ॻोठाणा पाण अॼु उन्हनि सां बि ॻाल्हि ॿोल कंदासूं जिनि जा जेको आहे सो प्यारा जिनि जा ॿार जेके आहिनि उहे फोत थी चुका आहिनि पाण उन्हनि सां बि ॻाल्हि ॿोल कंदासीं अॼोके अॼोके कराची डायरी जे हिन प्रोग्राम में पाण क्यामाड़ी ज़िले जे डिप्टी कमिशनर मुख़्तियार अली सां बि पाण ॻाल्हि ॿोल कंदासीं कोशिशि कंदासूं त अॼु असां सां हेल्थ ऑफिसर क्या माड़ी यानी डी एच ओ क्या माड़ी पाण सां मिले थो पियो त पाण अॼु उन्हनि सां बि ॻाल्हि ॿोल कंदासूं आया हीअ कहिड़ी बीमारी आहे हिन जी इंक्वायरी इंक्वायरी

पाण अॼु इन ते हितां जा जेके ॻोठाणा आहिनि पाण उन्हनि सां बि अॼु ॻाल्हि ॿोल कंदासीं जी बिल्कुलु नाज़ी हिन वक़्तु असीं हुन साॻे ई अली मोहम्मद लेघारी ॻोठ में मौजूदु आहियूं जिते हीअ फैक्ट्रियूं आहिनि हीउ ॾिसो हीउ घर आहे हिन हिकिड़े ॻोठ में जिथे रहाइशी इलाइक़ो आहे

पोइ हिननि खे ख़बर पइजी वियो त दुए वजह सां जेको आहे इहे साह जो तकलीफ़ पैदा थिए थो बाद में मूंखे चयो मां वीडियो बि भरियो आहे बाद में मीडिया वारनि खे इतलाउ कयोसीं इन कोशिश सां जेको आहे मीडिया कल्ह टे ॾींहं खां वठी हिते पहुती आहे ऐं तव्हां ॿाहिरनि जी बि महिरबानी मीडिया वारनि जी जेको तव्हां आवाज़ खे बुलंद कयो आहे मां सुप्रीम कोर्ट खे अपील थी कयां चीफ जस्टिस खे उनखां माना माज़रते जो है सिंध टी, टी वी न्यूज़ है लेकिन मैं उर्दू में इसलिए बात कर करना चाहता हूँ ताकि चीफ जस्टिस को मैं ये पैगाम देना चाहता हूँ ताकि ये वो मेरा पैगाम सुने इसके साथ एक गरीबों के साथ इंसाफ किया जाए लेकिन इधर चक्कर क्या होता है ये चंद दिन के बाद में ये जो है ये खुल जाएँगे पैसा माफिया है डॉलर चलेंगे सारे फैक्ट्रियाँ खुलेंगे गरीब का तो अल्लाह के सिवा सुप्रीम कोर्ट के सिवा और जो है चीफ ऑफ आर्मी के सिवा

अला ख़ैर करे इनशा ताला सभु कुझु मसलो हल थी वेंदो बराबरि महिरबानीफ़्तारियूं थियूं अमल में न आई हितां गिरफ़्तार करे थाणे ते खणी था वञूं थाणे वारा पाण छॾे था ॾियनि

लिगारी हिन इलाइक़ आहे पाण हुन सां बि ॻाल्हि ॿोल कंदासीं त आख़िर इहा कहिड़ी बीमारी आहे केतिरा माण्हू जेके आहिनि उहे हिते फोत थी चुका आहिनि अचो त उन्हनि सां ॻाल्हि ॿोल कंदो त हीअ जेका बीमारी कहिड़ी अव्हांखे ॿुधाई वञे पई हिते डॉक्टर वग़ैरह अचनि पिया छाजे करे साईं असांजे ॿारनि खे पोइ जेको आहे न ही गलो जाम थी वञे थो सीनो जाम थी वञे थो इन जाम थियण खां बाद में घंटे ॾेढ में ॿार सो थी वञे थो शुरू में इलाज पिया करायोसीं डॉक्टरनि वटि ठीकु थी मोटी अचनि डॉक्टर चवनि बुखार आहे कंहिंखे को को दाणो नामालूम नज़र अचे थो चवनि ख़सरो खसर आहे पर ख़सरो न हुयो इन खे जेका सीनो जाम पियो करे फैक्ट्रियूं आहिनि हिते दूंहं आहे ख़राब उन जे करे ई वॾा माण्हू बि बिल्कुलु हाणे असांजी छा बिल्कुलु लो आहे बाक़ी असां वटि अयूब बंगलाणी यासीन बंगलाणी आजी मेंगल बंगलाणी

ॿ ॾींहं या टे ॾींहं बसि बुख़ार 15 पंद्रहं सोरहं ॾींहं थी विया आहिनि बसि बुखार अचे थो ॿ ॾींहं या टे ॾींहं को फ़ौज आई

हू पंजे ॾींहं ते फोत थियो आहे सते ॾींहं ते मुंहिंजी मासूम नियाणी जंहिंजी उमिरि हिकु साल हुई हू फोत थी विया सभिनि तकलीफ़ इहा ई बुखार बुख़ार खां पोइ जेको आहे न साहु बंदि तकलीफ़ हिन साह जी तकलीफ़ खां ई सभु जेतिरा बि असांजा अफ़राध विया आहिनि उणिवीह जीअं चार त सिर्फ़ु मुंहिंजे घर जा बाक़ी चाचे पुटनि जा पुट या को पोटियूं को ॾोटियूं ईअं मतिलबु हिकिड़े ई ख़ानदान जो असांजो हिकिड़े ईअं सम्झो घरु आहे जेको जंहिंजूं उणिवीह फौतकियूं थी चुकियूं आहिनि अलावा संगत बि सभु असां आई आहे पंहिंजो अयूब बंगलाणी यासीन बंगलाणी उनखां पोइ लियाका अस्कानी पंहिंजो कुखारो आयो

इन खां अलावा जेके कंपनियुनि में बि हवा या बदबू या धूअ जी तकलीफ़ जेकी आहे हुन अलावा बि तकलीफ़ इहा आहे जे अॼु फुट अॼु ट्राला गली में बीहारनि था जेके लाश खणी वञूं था पोइ बि साम्हूं नथा हटाइनि सर मां तव्हांखे इहो ॿुधायां कारण त इहो आहे पंज जनवरी खां इहो सिलसिलो जेको शुरू थियो आहे पहिरियां बुख़ार जी हालति में पोइ सीनो जाम ऐं गलो जाम ईअं ई टे अम्बाद थियण शुरू थी आहे हिकु ॿ असां ईअं सम्झूं पिया बाबा को बुख़ार आहे बीमारी आहे इनजे करे थी पई पोइ आहिस्ता आहिस्ता अम्बाद वधणु शुरू थी तक़रीबन ॿ टे हिकिड़े ॾींहं में चारि चारि जनाज़ा बि खणिया आहिनि असां ईअं अम्बाद वधी वई जीअं वधणु शुरू थी वई तक़रीबन पंद्रहं ॾींहनि जे अंदरि अंदरि बि असां सोरहं सत्रहं अठारह ताईं वञी पुॻियासीं पोइ एक्शन मीडिया ऐं असांजा एम पी लियाकत आस्कानी साहबु ऐं मीर मौला बश्क ऐं नसीर भाई इन जी फौरन टीम असां लियाकत साहिब खे मां पाण फ़ोन कयो उन पंहिंजी टीम मोकिली हिते आया असां वटि ऐं उन्हनि फौरन पोइ डी एच ओ कराची ऐं डी जी हेल्थ सभु असांजा डिपार्टमेंट जेके इदारा आहिनि अची विया वैक्सेशन बि कयूं ऐं दवाऊं बि ॾिनियूं असांखे उन्हनि जेको टोटल घणियूं हूंदियूं पहिरियों खां हुयूं हाणे भला नयूं फैक्ट्रियूं आहिनि मां को ज़हरीली शइ आहे या सभिनी में इहा शइ मिक्स थिए थी पई जी मां तव्हांखे ॿुधायां पहिरियों फैक्ट्रियूं त काफ़ी पुराणियूं आहिनि ईअं न आहे जो असां चवंदा त पहिरीं फैक्ट्री ॾिस हिकिड़ी प्लास्टिक आहे घर में बि अगरि नंढिड़ो ॿारु उनखे थैली खे जलाए थो त केॾी बदबू थी उते ठीकु आहे लेकिन हिकिड़ो

उन जी इलाही मतिलबु ज़हरी गैस माना ज़हरीली गैस पैदा थी आहे जेको इहो मसलो थियण शुरू थी वियो आहे हाणे तव्हां हिते बीठा आहियो इहे फैक्ट्रियूं बंदि आहिनि अञा बि तव्हां महसूसु कंदा पिया हूंदा त काफ़ी ऑलदगी आहे इन में हवा में इलाही वज़न आहे इन टाइम बि असां इहे बंदि आहिनि कुझु साहु खणी सघूं था पिया अच्छा तव्हांजा घणा जेके आहिनि साईं मां मुंहिंजो नालो अली हसन लघारी आहे मां अली मोहम्मद गोठ जो रहिषी आहियां इलाही टाइम खां हिते आऊं रहां थो ये जेके भी फौत क्यों थी वन ऐसा जी हिकड़ी बिरादरी आए लगारी बिरादरी या को सौटा को मासा था मुझे घर में मुझे भाजा चार फौत क्यों थी वो आए ना जेके लाश खाए आए ना उन्हीं जा उन्हीं ऐसा पांचे हाथ में ये लाश खाए आए दफना ना दफनाया आए ना के चरण के लाश जले खानी मन्यूं प्या ये सारी बिरादरी ऐसा हिकड़ी आए हूँ ऐसा जो ही घर है चवनि छा था धुं फैक्ट्रियुनि जो धुआ फैक्ट्रीनि जो धुआं त ज़ाहिर आहे असां पहिरियां इन जी दरख़्वास्त ॾेई चुका आहियूं लेकिन असां ग़रीब माण्हुनि जी दां केर बि नथो ॿुधे जॾहिं एतिरो असांजो नुक़सानु थियो आहे पोइ मीडिया आई आहे कुझु संगत जेकी असांजी आई उहा बि बंगलाणी आहे यासीन बंगलाणी आहे या पंहिंजो ॿिया अहिड़ा संगत वारा आहिनि उन्हनि जी महिरबानी सां अजी मिंगल साहिबु आहे उन्हनि जी महिरबानी सां मीडिया बि आई वई आहे मीडिया आवाज़ु उथायो आहे त पोइ सभु पूरो पाकिस्तान जी मीडिया आई आहे पोइ जेके मथी लेवल ते हुकूमत वारा माण्हू उहे बि आया आहिनि पोइ ई कदम खयो कुझु डॉक्टर छा था चवनि डॉक्टर अहिड़ो को ख़ासि रिपोर्ट अञा तक ॾिनो न आहे जेको सीनो जाम आहे उहे चवनि था त फिफड़नि ते ज़ख़्म सिनो जाम उहे बि छाहे वाकई चवनि था त हिन चीज़ मां आलूदगी मां थियो आहे या ज़हरीली गैस मां थियो आहे

जी हिन वक़्तु असीं डिप्टी कमिशनर क्यामाड़ी जे ऑफ़िस में मौजूदु आहियूं असां सां गॾु क्यामाड़ी ज़िले जो डिप्टी कमिशनर मुख़्तियार अली अबड़ो साहिब जन असां सां गॾु गुज़रियल ॾींहुं खां वठी जेको मवाच गोठु भरिसां अली मोहम्मद निगारी गोठु आहे उन अफ़वाह आहिनि त उते तक़रीबनि पंद्रहनि खां सोरहनि खां वधीक माण्हू जेके फोत थी चुका आहिनि हिन वक़्तु बि उते जेके टीमूं आहिनि उहे डिप्टी कमिशनर गुज़िरियल ॾींहुं जेको आहे सो उते पाण पहुची करे उते फैक्ट्रियूं जेके सील

आख़िर हक़ाइत छा आहिनि जंहिंजे करे छा ऐं ॾिसो जीअं डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन जो पहिरियों कमु त इहो जीअं ई मूंखे ख़बर पई त हिते डेथ थिया आहिनि ऐं सबब कहिड़ा आहिनि त उन करे मूं टीम बनाई डॉक्टरनि खे मोकिलियो मेडिकल कैम्प लॻाई ऐं हुते जेको आहे सो फैक्ट्रियूं नामनिहाज़ फैक्ट्रियूं या कारखाना जेके घरनि जे अंदरु कमु करे रहिया उन्हनि खे मूं सील करायो ऐं उनसां गॾु जेके हुते उन क़िस्म जा जेके बुखार में वरितल या गले जे सूर में जेके माण्हू आहिनि उन्हनि सभिनी जा जेको आहे सो मूं खून जा नमूना बि वरिता ऐं उन्हनि जी जेको आहे सो एक्सरे मशीन बि मूं करे वरिती उन्हनि जा एक्सरे बि कराया ऐं उन्हनि जा सैम्पल वठी करे मूं लेबार्ट्री में मोकिलिया आहिनि डी एच ओ जो निगरानी में उन्हनि जी रिपोर्ट जेको आहे सो अवेटिंग आहे हाणे उनखां पोइ ॿियो जेको चयो पियो वञे त पंद्रहं माण्हू या सोरहं माण्हू या वीह माण्हू हेतिरा माण्हू जेको आहे सो गुज़ारे चुका आहिनि पर हिन वक़्तु ताईं मूंखे जेको आहे सो को बि अहिड़ो सबूत कोन मिलियो आहे त उहे माण्हू वाक़ई थी आहे या है है थी उन ई करे अॼु मूं जेको आहे सो हिकिड़ी टीम बनाई एडिशनल डिप्टी कमिशनर जे सरबराही में जंहिंमां डी एच ओ बि आहे सॼी सिंध गवर्नमेंट जेको आहे सो एक्टिव आहे उन्हनि टीम खे मूं मोकिलियो त वञी तव्हां इंवेस्टिगेशन कयो त वाकई एतिरा माण्हू उहा आहिनि या न आहिनि उहा उहा पाण वटि रिपोर्ट अची वेंदी बाक़ी आउं सम्झा थो मुंहिंजो जेको कल्ह खां वठी हिन जॻह ते लॻो पियो आहे जेका इंवेस्टिगेशन कयां पियो त मूंखे हिन वक़्तु ताईं मॉल मां जेके माण्हू मरी विया आहिनि उनजे कंहिं बि क़िस्म जी का मेडिकल रिपोर्ट का इस्पताल जो सबूत या इविन शनाख़्ती कार्ड या इविन क़बर जी रसीद मूंखे हिन टाइम ताईं कोन मिली आहे सो आउं सम्झां थो त हिन वाके खे बिल्कुलु कल्ह खां वठी हिकिड़ो वधाए चढ़ाए करे जेको आहे सो बयानु कयो वियो आहे ऐं जेके इहे फैक्ट्रियुनि जी ॻाल्हि आहे त उहे एॾियूं वॾियूं फैक्ट्रियूं कोन्हनि जो हिकिड़ो वॾो स्ट्रक्चर हुजे हुन धूऊं ख़ारिज थींदो हुजे हीअ इहेई ही माण्हू आहिनि जेके माना जिनि जे बारे में चयो थो वञे त इहे माण्हू जेको आहे सो माना इन्हनि जा ॿार आहिनि इहे ई माण्हू आहिनि उन्हनि फैक्ट्रियुनि में जेको घरनि जे अंदरि जेके कारखाना ठाहियो रोज़गार कनि पिया इहे ई माण्हू आहिनि सो ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त थारोली इंवेस्टिगेशन थियणु खपे इन जे मथां हिकदमि जेको आहे सो जेको हाइप क्रिएट थियो आहे ऐं सम्झां थो उहो ग़लति आहे ऐं एतिरा माण्हू मुंहिंजे नज़र में सम्झां थो हिन वक़्तु ताईं जेका जी मूंखे रिपोर्ट मिले थी त एतिरा माण्हू जेको डीएच ओ जो छा चवणु आहे ॾिसो डी एच ओ बि असां जेको आहे उहो असांजे टीम जो हिसो आहे उहो बि उन जॻह ते मौजूदु आहे ऐं उन बि इन्हनि शयुनि खे जेको आहे सो इंवेस्टिगेशन करे थो उनखां जॾहिं मूं पुछा कयो त हुन बि इहा ई ॻाल्हि कई त ज़बानी तौर ते त ॿुधाए वञे थो त पंद्रहं सोरहं माण्हू मरी चुका आहिनि पर को सबूत कोन्हे को हाणे असां वटि हिकिड़ो ई सबूत रहियो आहे ऐं जेकॾहिं ॾिसां थो त पोइ असां उन क़बर कुशाई बि कंदासीं जेकॾहिं ज़रूरत पई असां लीगल प्रोसेस कराए जेको आहे क़बर कुशाई बि कराए सघूं था पर क़बरुनि जी ख़बर त पवे असांखे सो हीउ मसालो अञा सुधी मुंझियल आहे ऐं इंवेस्टिगेशन जी ज़रूरत आहे असां इनवेस्टिगेशन जे मरहल मज़ा हली रहिया आहियूं

कालापन घरों में मोहल्ले में फैल जाता है सही है बाकी दुशू है जो पत्थर वगैरह वो पीछे जल रहे सही है मख्तल जगह पे अलग अलग यानी अलग अलग इन्होंने फैक्ट्रियां लगाई हुई है कोई पत्थर की है कोई लोहे की है कोई बर्तन अलग अलग है ये अलग प्लास्टिक का है सिर्फ ये सिर्फ प्लास्टिक का है इसको तकरीबन हमारे आने से पहले ही है क्योंकि हम लोग यहाँ के बाद के हैं नाशन में इनके मौजू पर भी बात चल रहा है पीछे गोदाम और भी है सही है एक गोदाम पीछे भी है प्लास्टिकों का ये मल्ले के अंदर है ये मल्ले वाले हम लोग चलते हमारे मल्ले में ये गंदगी नहीं होना चाहिए ये जो बच्चे फोत हुए ज़ाहिर इसी बीमारी से हुए वो सर मेडिकल तो आ रहा है सही है हम तो बच्चे मरते थे हम दफनाते थे मरते थे दफनाते थे बाकी जो मेडिकल का रिपोर्ट आ जाएगा बाकी सामने आपके आ जाएगा

आने सा खाइंड पत्थर सा खाइंड आने खाइंड पत्थर नुकसान तो चाचा थे अब नुकसान थे पे तो एकड़ फैक्ट्री का नुकसान है ऐसा के ना उनके तो जलन ना उनके जलन ना था ऐसा जब बच्चा मरे ना ऐसा क्या डॉक्टर हो ना तो उनके तो दुख नहीं है ना उनके जलन ना के कराची डायरी जे अॼोके प्रोग्राम में पाण कराची जी क़दीम वसंदी अली मोहम्मद लिगारी गोठ में पहुतासूं जिते गुज़रियल ॿिनि ॾींहंनि खां मीडिया ते जेको आहे सो रिपोर्टूं अचनि पियूं उणिवीह माण्हू जेके अजल जो शिकार थिया आहिनि हिते दुहों जेको उन जूं दाहूं बहरहाल मेडिकल जी टीम जेका आहे उहा आई पाण डिप्टी कमिशनर क्यामाड़ी सां ॻाल्हि ॿोल कईसीं हुन एडीसी वन जी जेको सो निगरानीअ में हिकिड़ी कमेटी जेका आहे उहा ठाहे छॾी आहे उहा कमेटी जेका आहे पंहिंजी रिपोर्ट ॾींदी ऐं उनसां गॾोगॾु गर, ॻोठाणनि जा जेके वीचार आहिनि उहे बि पाण ॿुधासूं हिते हूअं तकरीबनि टीहनि खां वधीक जेके फैक्ट्रियूं आहिनि पर पंद्रहं जेके आहिनि उहे फैक्ट्रियूं या सोरहं थींदियूं जेके हिते सील कयूं आहिनि असुलु पाण जंहिं हंधि मौजूदु आहियूं मुंहिंजे पोयां जेका फैक्ट्री आहे इहा चाइनीज़ आहे जंहिंजे लाइ ॿुधाए पियो वञे त हिन में पथर वग़ैरह केमिकल पए थो पियो ऐं उनखे रिझाए थो छॾे उहो धूओं जेको आहे सो नई फैक्ट्री क़ाइमु थी आहे उन जे खां पोइ

फोत थी विया आहिनि जो चवणु आहे त सुबुह निंड मां उठ उथंदा हुआ त हल्को बुखारु थींदो वरी उन्हनि गले में ख़ारिश थींदी जंहिंखां पोइ फिफड़नि में उहो ज़ख़्मु थी पवंदो उहो ॿार तक़रीबनि हिकु हफ़्ते अंदरि जेके आहिनि उहे फोत थी वेंदा हुआ ॿार अलमियो आहे हिन वक़्तु बि सिंध हुकूमत त हिननि फैक्ट्रियुनि जी जेका आहे उहा जांच पड़ताल कई वञे त रहाइशी इलाइक़नि में हीअ फैक्ट्रियूं क़ाइमु कयूं वयूं आहिनि त उन्हनि जो को ज़ाब्ता इख़लाक बि हुअणु घुरिजे उन सां गॾोगॾु जिन फैक्ट्रियुनि मां ज़हरीलो धूंओं निकिरे थो पियो उन्हनि फैक्ट्रियुनि खे हिननि में जेका इजाज़त न ॾिनी

thank